ज्यादा ज्यादा पैसा धरबे ना वो। तोर बर नी धर रे। बेबी, तू निकल तो, मैं अपने बंदे लोगों को कॉल करके सामान लेके पहुंच रहा हूँ। टाटा। टाटा। How do do do. रे, तेरे कहाँ के डूडू वाले? साहब। क्या बात है? मैं जात हूँ जी। तुम जा रही हो? हाँ। आओगी ना? पक्का? सच में? क्या हुआ? गड़ गे बमरी के कांटा। वही दे रे, वही दे रे, वही दे। थोकिन बइठ के गोठिया ली आमा छाँव मा। ए थोकिन बइठ के गोठिया ली आमा छाँव मा। वही दे रे, वही दे रे, वही दे। थोकिन बइठ के गोठिया ली आमा छाँव मा। थोकिन बइठ के गोठिया ली आमा छाँव मा। ए, माधिक दाई। ए, काय माधिक दादा? तीन हा बुड़ गे, कमा के आए हे टुरी हा। ए, होय तो रास्ता में संगी जोर बैठो आही। इसने सांझ ले आही, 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 आही। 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 या। दाई, हम तो सीख गे निया। एक के दिन में वा? तो? हाँ, माटी बने खनाइस बेटी। वाह, गैती दर्रा म नींगे तो निकले नीचे भाग जा। हाँ, ते लइका काखर अस ओ? तोरे। ओए, मैं होशियार तइसे मोर बेटी होशियार। एक के दिन में कमाए बर सीख गे ना वो। हाँ। हाँ, दोनों महतारी बेटी अति होशियार हो, ओकर ददा हा गधा हे, देखे। तोला कोन कहात हे वइसने का? अरे, त कति बता, काम बढ़िया होइस नहीं? हाँ दादा, काम बढ़िया होइस गा। हाँ। अउ ए दादा, हाँ। काली जुवार तो काम बंद रही गा। अरे, रहन दे बले, चलो घर के काम देखो। वाह दादा, हाँ। ए पोटियाडीह में काली मेला होथे कथे गा। हाँ। त मेला में महाभारत करवाथे कथे तीजन बाई के। त हमन गंगा जल म से महाभारत सुने जाबो कातन गा। महाभारत सुने जाबे? जाबे। माधुरी, आज के जमाना टेढ़ा हे बेटी, जवान लइका रात बिकाल के जाए के नोहे, मत जा। आई दादा, जाहूं गा। मत जा बेटी, मत जा वो। मैं नहीं, मैं जाहूं छे। अरे मत जा कहा तुझे। ए जा, जा। बड़े लइका महाभारत सुने जाहूं दादा, मत जा बेटी, मत जा बेटी। त लइका नानू के वो, अइसे रेंगत रेंगत खोर गली में भुला जाही। मोर बेटी पढ़े लिखे हे, अच्छाई बुराई के मोर लइका ल ख्याल हे। ना माधुरी, ददा। मोर बेटी महाभारत सुने बर जाही, सुन के आके ज्ञान के बात ला तोला बताही, मोखवा। ए, ए टुरी, का गा? जय जो ने मैं नहीं जाहूं दाई। ए ना, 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 देखबे नहीं का। मारे, हाँ, फड़ाक ले दे हो जाबे। देखा सब, हाँ, हाँ। खुशी रहा बेटी, कहाँ जात हव? अरे हम तो मेला जात हन गो। त मेला जा, जा का, हमर का झमेला कर। अब फूल माँ का आएगा? वो हाँ दे धमतरी गे। अउ गंगा जल आगा? ओटिया गे, नहीं, हम जाते। अरे बेटी। अरे फूल माँ पाँव परतिया। खुशी रह बेटी, खुशी रह। कइसे आते आते जाते जाते हमर घर में बइठत नहीं हस ओ? त तोलत नहीं हे किथे दई? कोन हो? ये फूल बाबू हे। घुरघुरहा नहीं तो। अरे जहो के नहीं। समझ मन से घर में मारे हैं, लइका से झूठ बोलबे। अरे कहाँ झूठ बोल? तोर गंगा जल घरा हवे, ये दे। गंगा जल। सीताराम गंगा जल, सीताराम या। सीताराम हो गे नहीं? हाँ, हाँ। जा, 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 जा। अरे गंगा जल। ए दादा, काय? हमला जान देन गा? हाँ। अगर कोई हमला मेला जान देबे ना, त मेला ले हमन तोर बर चोकोबार लाबो गा। का चोकोबार हे? यही। काय? तैं चोकोबार ले जाए? हाँ। चोकोबार ले जा, तोर काम बुता नहीं हे। हाँ। तैं जा धमतरी के दारू भट्टी में दारू पीबे, अइसे चित पर में जा। हाँ, ठीक हे। ये माधुरी प्रीति। काय दाई? तुम लोग कहाँ जाना है? मेला। मेला में जाबर त फिकर मत करो। पइसा के 3000 धर ले, तिजोरी चाबी मोर करा। दोनों गंगा जा मेला में जाना, अब बड़े जा दुकान में अच्छा से शॉपिंग करके आना। जा बेटिया। नहीं। एला तो महूं नी पारे हंव। अउ त कोन पारिस रे? एला कोन पारिस हे? हाँ, पारी तेल मैं जान डरे हंव। पारी तेल जान डरे? हव। नान रे रोगहा ल जगह खूंद के गड़ियाहूं रे। अरे तोर बर सगा नी उतरत हे। हई। सइघो बुढ़ाथस। ए दई। अइसे कहिके भगवान हा मोर सन पारे। चल बियाल जीबो खाबो। मोर बर सगा नी उतरत हे। मैं सइघो बुढ़ात हंव। मंगनी ना बरनी बहिनी, ए रोगहा छट्ठी में धान कूटे ला आथे। ये लड़की, इसमें जो गांठ लगा हुआ था, हाँ? का फुदक दे? त का बने फुदक देबो? त का मैं अलवा जालो घर के आदमी हंव? तैं कतेक बड़े घर के आदमी हस? कहत लगे करोड़पति। करोड़पति। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। हाँ। गुजारा मन ह चलत हे। अभी हमर खेत ल देखाहूं ते छक खा जाबे। कइसे छक खा जाहूं? अरे नजर भर देखबे त नी दिखे। कइसे नजर भर देखहूं त नी दिखही? देखबे? चल तो देखा बे। देखहूं कथे ते चल वो। चल। ए कले कहाँ दिखही? तरी। वह तरिया पाले दिखही। अई। ले चल देखा दे। चल। आथस वो। ले आ। आहा। ये गांव वाले मन हथ ना, जइसने खाय हे, तइसने रस्ता म कुढ़ो हे। आज मोर जूता म होगे, वहाँ तो माड़ी म होगे रोगहा। ए माड़ी म होय हे, ते में ध्यान मत देना हो। ते मोर में ध्यान देना गा। आई? ते मोर में ध्यान दे। वहाँ दे। वहाँ दे। वहाँ दे हमर बोर, वहाँ दे बोर। वहाँ दे, वहाँ दे हमर बोर, वहाँ दे हमर, त धुले नी गोठियाथे। ओ बोर ला देख कथों, ते मसान जेन ला देखथस, ओकर ओ पार के देख ना। अई ओ पार के? वहाँ दे। वहाँ दे। बड़े बहरा। बड़े बहरा। ओकर ओ पार के। ओकर ओ पार के। नानचुन टेपरी हरे। हत रे, हत रे, खतखुरा रोगहा नहीं तो। मार बड़े जन घर के आदमी हे तइसे, वहाँ दे। बड़े बहरा, बहरा के ओ पार के नानचुन टेपरी बताथे। टेपरी धान ला 12 साल ले खाबे जरूर के। कइसे नी खा सकूं? गरीबी रेखा म चाउर मिलथे। हाँ? एसो हमर धान, हंसिया ते हंसिया, हार्वेस्टर ह नी लुआ सके। कइसे हार्वेस्टर नी लुआ सकही? खेत ह गीला रही। आई? जाके चा भाग गे। आई? पूरा धान ल इही कर मंगा। इही करा? मिंजे बर 11 ठन ट्रैक्टर लगा, 11 ठन। 11 ठन? दू ठन चलिस, नौ ठन बिगड़ गे रिहिस। अउ जब धान ल नापे, हाँ। पछीना के मारे टोकान तक नी बाँचिन। त का धान हे तरी? 420। अई, त कतिक होई? 12 काठा होई। वहू ला तो मुसवा खा दिस वो। तैरी, हाँ? मोला बिहाव करके लेगहूं कहिथस दई ते, हाँ? हाँ। त मोला काला खवाबे तरी? मुसवा ला? हे। अरे वो चले गे रे यार। का? गहूं का दर्रा, चरोटा भाजी, हाँ? टोर बे सिराय नी, कतरो खाबे तल पेट ह पिराय नी। चल मंदिर में जाबो। आज मंदिर में? फटाफट बिहाव करबो। हे दुर्गा मैया, टूरी खोजे में लस खा गेंव, अउ मिलिस ते धरसा में। ए कुलेसरी। रोगहा। नाम ले ले, नाम लेकर नहीं दूं गाल ल, खा जाई पूरा। मंदिर हे वो। ए का हे देख तो। ए देख का, निकाल। अइसे, अउ एक ठन हार हे मोर में हे। एला, हार ला ना, मोर गला म डार, एला तोर गला म डारहूं, हो गे बिहाव खतम। ये तोर गला म डारहूं। ले खुसेर। वो हार ला मोर गला म डारबे। खुसेर। हत रे, हत रे, खुद खोरहा नहीं तो, नाक डेढ़वा नाक के नहीं तो, मार 20-25 दिन हो गे भइया, ये नहाय नहीं हे का, मार भकरिन भकरिन बस्साथे। एखर सन में शादी करहूं का? ए, तोर सन शादी नहीं करहूं रे। कस यार, मोर किस्मत में टूरीच नी लिखा हे का? ए लड़की, का ए? अरे तुमने मुझे इनकार किया। हाँ। और वही तो तेरी भूल है। जा, जा। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना, तोर ले बढ़िया ये झनौ हे ना टूरी हसीना। जाना तेरे घोड़ा बंगाला। ये का, ये कइसे दिखथे यार, लोग लइका होही त नहीं ते? अरे डोकरा नहीं तो। लड़की फंसाने का क्या आइडिया लगाया था लड़का। लड़की होशियार थी, लड़के को बेवकूफ बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक क्या आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। वो लड़की है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते देखेस का नरबदिया? वो टूरी ला, मैं वो टूरी ला खोजत हूँ। ते देखे का ये घुनारू? वो टूरी अच्छा ही नहीं रे। हाँ, एकदम अच्छा है। हम जाथन, हम तो वो टूरी ला खोजत हन। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती ना, सॉरी। अरे, ए टूरी ला तो मैं खोजत हूँ। अउ ए टूरी हा यहाँ टूरा ल खोजत हे। मामला कुछ ना कुछ तो गड़बड़ हे यार। दाल में काला, मिर्चा मसाला, ज्यादा हल्ला मत करो। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में है ना, वो तो हो ही नहीं सकती। लगथे या, साहब ना मोरेच इंतजार करत हे। कतका जाके बैठे बहिनी, कतका जाके नहीं, ओला एक इशारा करके देख लेथों। हाँ? अरे यार, कुछ तो गिरा, कहाँ से, कैसे? हत रे साले जोजवा, जब ओला टूरी से इशारा मारत हे, तइसे खाप ले देखतिस नहीं, जन मोला भांवर कीरा चाबे हे तइसे, अइसे। अउ वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अतिक जान ले तीन घाव पप्पी ले डारतेंव। डूबना है, समुद्र में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार करना है तो दिल से करो, इशारे का क्या जरूरत है? ये रोगहा, वो टूरी के इशारा नहीं समझे, मोर इशारा समझही, ये बड़ पथरा मारहूं, मरत ले भागहूं। ये पथरा मारहूं ते तेकर मुड़ी कान फूट जाही। एला कामे मारो? हाँ, खियाल आथे। मोर कर तो हे दू ठन अंडा, बेटा को दो गार दूंगा, सुबह तक मेरे को दो चियां देगा। ये तो है मेरे पास में दो गार, ये है मेरे पास में दो अंडा, जा रे करम छंडा। अरे यार, कहाँ रह गई यार लड़की? समझ में नहीं आ। छी। सब परेशान हो। छी, क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, सर मेरे को नहीं आना है करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की। मिलो तो बताता हूँ मजा। लगथे या, साहब ना मोला अभी भी नहीं देखे। एक इशारा और करके देख लेथों। ए, टूरी चप्पल में मार। वाह, देख डरिस रे। ये तुम्हारी हरकत है। हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ ढूंढे हूँ, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गया हूँ ना साहब, तब से घर में मोरी एक पल के लिए भी दिल नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताइस कि मैं तोर पास दौड़े चले आ गए साहब। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। अउ सुनत हस? का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, हाँ। तो तोर अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। सच में? टूरी के लुगरा ल कहिथे का वो? बांध ले, माया में छांद ले, अचरा में बांध ले। ठसा परत हे। परत हे। चुप। मैं यहाँ महाभारत होथे कहत हँव, त रोगही रोगहा मन के शूटिंग चलत हे, शूटिंग। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है और टूरी के लुगरा ल तीरथे, हमर दिमाग खराब होता है। और सत्यानाश होतिस रे भाजी पाला हो। यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। आप रायपुर शहर से आओ? हाँ। अरे गाँव में रथो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछ रहे हो? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग। वहाँ पानी त खातखुर्रा निकलथे ना गा। तो आओगी? हाँ। पक्का? हाँ। तोहरी मया के बंधना मा बंधा गे। तोहरी प्रीति के बंधना मा बंधा गे। अचरा मा बांध ले, मया ला छांट ले। अचरा मा बांध ले, मया ला छांट ले, छना दे। प्रीति के बंधना मा बंधा गे। पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। आप रायपुर शहर से आओ? हाँ। अरे गाँव में रथो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछ रहे हो? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग। वहाँ पानी त खातखुर्रा निकलथे ना गा। तो आओगी? हाँ। पक्का? हाँ। तोहरी मया के बंधना मा बंधा गे। तोहरी प्रीति के बंधना मा बंधा गे। अचरा मा बांध ले, मया ला छांट ले। अचरा मा बांध ले, मया ला छांट ले, छना दे। प्रीति के बंधना मा बंधा गे। तोरी मया के बंधना। पान है मसाला, पिपरमेंट क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। तुम दोनों का प्रेम है, झोलटू राम क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। सूत रे सिया राम। सूत न रे महंगू राम। ए, माधिक दाई। अरे, काय माधिक दादा? यहाँ दे मंझन हो गे। अउ टूरी महाभारत सुन के अरे, तो यही तो नहीं था। अरे, का बही? ये कर, अरे, टिटी रे, टिटी रे, कर ये सवाल तो ए, तू राती काबर किबिड़ काबर रात तोरे नाम लेके बेटी के समय में घर में रहस नी, तोर तो मोला अब्बड़ खिसियाथे। अई, तभी महाभारत बंद होइस, सब तो आज बताओ ना। अभी बंद होइस जी। अभी बंद होइस दादा, देखा ये मन के अड़बड़ भीड़ लग रही, अड़बड़ भीड़। अड़बड़ भीड़। अड़बड़ भीड़। का कथा चलत रही बेटी? वाह, कथा मस्त धार्मिक। हाँ, हाँ, ले बता, बता, हाँ। कथा ला तो बताओ। हाँ, ले बता। बता, हाँ। अई कथा दादा। कथा दादा? अई, मैं भुला गेंव तइसे लगथे दादा। त ते काला सुने बर गए रहे रे लइका? ये, अई वो का कथे वो? ये दादा। ए हर कहाँ ला हे दादा कथे हवा? ए, ममा। काय जी? तुंहर घर चाहा रांधे हो? चाय ला रांधे नहीं भांचा, चाय ला बनाथे दई। नी चुरे हो? चुर गे हो। एक बाल्टी दे तो। कहाँ हूँ का भांचा? पहिले नी पड़ जाहूँ कथों। कस भांचा? जब हमारा सरिया तू सिंदा हो, तइसे मोला चाय चाय गोठियाथो। महाभारत सुने गे रहे। अई त माधुर में गइस भांचा। अई, कच्चितन, तू महाभारत सुने गे रहे का? वो, कइसे मैं तोला नी संभला? तुमन बालकनी में चढ़े रहो का? वाह, हम तो अपन सली में सागु बैठे नहीं पूछ ले, बैठे ही नहीं है। गो, क्या? तभे तो मैं तोला नी सपड़ा। हाँ। अउ कहाँ सपड़ाते हो ना वो? हाँ। एकदम भीड़। हाँ। लदगी लदगा। हाँ। चपकी चपका। हाँ। कहाँ तइसे तिरिक तिरा होय ना वो? ए भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहे हो का कथा चलिस कहिके, भीड़ भड़ाका म भुला गेंव कथे, ते जानत होय बतान जी। हम कथा सुनन गे रहेन, ते हा नी जानबो। अरे बता, हाँ, हाँ, बता, बता। वो जगह के धरे रहिन हे। ए भला। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जात। मोर मया के बांध। कते महाभारत लो से गात होय ते, तोर मया के बंधा। माधो दादा, ये भांचा कोनो गलत बात नहीं कहत हे। हाँ। आजकल रामायण वाले भैया मन, महाभारत वाले मन, बड़े बड़े पंडित महाराज मन जब कथा प्रवचन कथे ना, सुंदर करे गाना बजाना करके, हाँ, लोक धुन में गाथे, तबे जनता ह बइठ के बात ला समझथे ना भांचा। ये साले धक्के कहीं ला नहीं जाने। ए जी, ए, ये तो लोक धुन हो गया, कथा का चलत रहिसे? मार्मिक जगह ल धरे हे। हाँ, हाँ, ले बता। वो का हे, माता कुतरी हा। भांचा, वइसा नहीं कहा लइका, माता कुंती। उसने माता कुंती कुंवारी रिहिस। हाँ। तब वो कुंवारी में ना। हाँ, कर्ण अवतार के कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, कर्ण अवतार के कथा चलत हे, ये दारी तोर मामी सन हमू जाबो गा। तुंहर किस्मत नहीं हे। कइसे भांचा? महाभारत बंद हो गे। के दिन के रिहिस हवे? 3 दिन के। तुंहर सुने के विचार हे। हाँ। मामी, मामा, वो महाभारत ला अगर एक खरतुरी वाले मन हा नहीं लेही। अच्छा। अकेला मैं लहूं अउ तुंहर बीच दुआर में होही। हमर घर में वा? मैं तो दू ठन नरियर चघाहूं। बने करे भांचा, बने करे हो। तुम चढ़ोतरी के व्यवस्था करो, मैं घर जावत हूं। अरे खर्चा ल हम नहीं डरान गा। घर जाओ। हाँ, हाँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। लगथे महाभारत ल सुन के भांचा घलो मन हर रंगे तइसे लगथे माधुरी दादा। बात तो ठीक हे, पर घर में महाभारत होही, खर्चा होना हे। होना हे वो। चल लेन देन करे ल धमतरी जाबो, टुरी ल बता घर ल साफ साफ कर। हाँ। ए माधुरी। काय दाई? आज हमर घर में महाभारत होही बेटी। ये दाई, हमर घर महाभारत होही। काबर नहीं मनता जब हमर घर में अपन सगा पहुना आही। हाँ, सब अइसने देखही मन हा। हाँ, एक काम करे, तोर तो संग जाथन हम खरतुरी लेवा धमतरी। धमतरी? सामान ले बर या। हाँ। हमर आते सब काम ल करके रखबे। आई। लिपे बहारबे, टंकी मन में पानी भरबे। ले दाई, मैं सब काम मैं जल्दी आता हूँ ना। हाँ। ओ ध्रुवे। आयो जी। पता नहीं चपरासी का बच्चे कहाँ मर जाता है। क्यों रे नमस्कार के बच्चे? जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? घूमने को गया था ना जी। घूमने को गए थे, कुछ काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार ध्रुवे। जी। तुम तो जानते हो ना, साइड में बहुत ज्यादा काम हो गया है। है ना जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है। जी। बिस्तर लगाओ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। क्योंकि साइड में बहुत ज्यादा काम है। वही तो, तुम बात को समझते नहीं ना। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ? वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो ध्रुवे, लग गया बिस्तर? एक काम करो, ये फाइल पकड़ो और तुम जाओ ब्लॉक ऑफिस धमतरी, बीओ साहब से साइन करा कर लाना, उसके बाद नए साइट देख के अपना काम चालू कर देंगे। तब तक मैं चाय की दुकान से आता हूँ, ठीक है? अरे सरजू। काय भैया? हाँ, सुध भुला का यार? का जी? मोर तो कांटा मन हा ठाड़ हो गे यार। अरे। अउ मोर घड़ी 12 बज गे। अउ 12 बजे का टाइम हे, ये टाइम तो छूटना नहीं चाहिए। जिपरा तक भागो। भाग, भाग। महाभारत बिल्कुल चालू होय का? तो जी। यहाँ सब जगह पोगरा रहे। रे, हमर का सियान दाई जटना हे। अउ तोर सियान दाई कहाँ हे? वो तो नाचा देखे ल गे हे। वो नाचा देख के ही ना, अउ मैं सुते रहूं, तेले से कोचक के उठोही। तोला बाहरी मुठिया में ठठही नान जा। खटिया में आना, बाती बुझाना। खटिया में आना, बाती बुझाना, खटिया में आना, बाती बुझाना, कुंडी लगा दे किवाड़ में। हे! ना जाए साले भाड़ में, ना जाए साले भाड़ में। महाभारत वाले तार ला टूट गे कथे, टूटन दे। टूटन दे ना। अरे काकर कथरी ते में कन सुतन दे। सुत। सुत रे फलाना। आई, चल या, दाई बोले कि पूरा टंकी में पानी भर के रखबे बेटी कहिके, अउ साहब का बोले कि 12 बजे क्वार्टर में मिलना करके। काबर क्वार्टर के सामने बोरिंग भी हे, पानी भी ला लूं। अभी बहाना मोर साहब से मुलाकात भी कर लूं। चल तो या, मोर साहब ना मोर बेसब्री से इंतजार करथे। ले देखे गा भैया, साहब मोला बला ले हे, अउ कइसे के झन सुत गे गा? अये साहब, अई, अये साहब, अई, तुमन कइसे सुते हो? चित्ता। हैं? चित्ता? ए साहब। क्या है? उठो ना। अरे रुको ना। छी भाई, आप अइसने करू ते हम घर चले जाबो। अरे नहीं नहीं, ऐसे करो ना। का? मेरे नजदीक में आके थोड़ा गसिया के ओधो ना। वाह, हमला डर लगथे जी। अरे तुम क्यों डरती हो? मैं जो हूँ ना। ए साहब। क्या है? उठो ना जी। तुम टमड़ते हो ना, मेरे को अच्छा लगता है। त ए साहब। क्या है? उठो ना जी। रुको ना यार। उठो ना जी। रुको ना जी। ए साहब, उठो ना जी। मोला ते मारे तो निहक मन मोला। अरे यार, हाँ। ये आदमी इधर से कहाँ से आ रहा था, इधर कहाँ चला गया? पता नहीं, लोग देखकर चलते हैं आंखें बंद करके, समझ में ही नहीं आता भाई। ओ, गुंडी इधर है तो फिर गुंडी वाली किधर है? मतलब यह है कि गुंडी आ गई है तो गुंडी वाली भी कहीं ना कहीं होगी। ओ, I like it. तो तुम यहाँ खड़ी हो, क्या खूब लग रही हो, एकदम नई नवेली दुल्हन की तरह। हाय, क्या हुआ? छी, आप एकदम धोखेदार हो साहब। धोखेदार? क्या? मैं कुछ समझ नहीं पाया। काला नहीं समझहू, मोला बला ले रहे हो, अपन खटिया में कइसे दूसरा आदमी सुता दे रहे हो। इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता। सॉरी से साहब, एक आदमी सॉरी समझ, अभी धक धक करत हे। ओ नो, फिर तुमने क्या किया? फिर का करतेन दई, आप मन लोग ना ओकर तीर में जाके बैठ गेन ते। यार, फिर तुमने क्या किया? हे भगवान, वो आदमी अपन सकल में जो कपड़ा ढके रिहिसे ना, हाँ। वो जोर से खींचे हों, त मोला देख के वो दुरिहा भगा गे। ओ my God, मेरी तो जान ही निकलते निकलते बच गई मधु। होगा कोई अनपढ़ गंवार, तभी मेरे क्वार्टर में आया था। हाँ साहब, वो तो वैसे भी अनपढ़ गंवार रहिसे जी, तब तो हमर बात बन गे। अगर कोई दूसरा आदमी देखे होतिस, हमर माँ बाबूजी कर शिकायत करतिस, तब का करतेव? अरे यार, अभी शिकायत हुआ तो नहीं ना? नहीं साहब, ओकर से अच्छा हमर से शादी कर लो ना। शादी? हाँ। यार, तुम भी शादी के पीछे पड़ गई। देखो, अभी दो चार बातें, दो चार मुलाकातें, यही सब कुछ तो हुआ है। अभी से शादी के पीछे पड़ गई। भगवान, जल्दी मोला नहीं हे, जल्दी मोर घर के मन हे अच्छा से रिश्ता ही तो हिस्सा शादी कर देबो कहाथे, तब कैसे करूं? अच्छा, तो जल्दी मेम साहब को नहीं, तुम्हारे घर वालों को है। हाँ। देखो यार, अभी मेरा प्रमोशन हो रहा है। आपके प्रमोशन होथे? हाँ। वो भी कहाँ से कहाँ? अरे भाई, अब तो हेड ऑफिस रायपुर जाने के बाद ही पता चलेगा ना। तो आप रायपुर जात हो? हाँ। कब जात हो रायपुर? अरे भाई, कब की क्या बात है, कल 9 के बस से जा रहा हूँ। कल 9 की बस से? हाँ। हमू जाबो आपके साथ रायपुर। देखो, अरे भाई, यहाँ से दूर मैं रायपुर में जाऊंगा, ये ऑफिस से वो ऑफिस जाऊंगा, और तुम मुंह लटकाए मेरे पीछे पीछे आओगी, तो ये देखने वाले क्या बोलेंगे, बताओ ना। हमला दुनिया के परवाह नहीं, बस आपके साथ जाना है। एक काम करो, आपके पास मोबाइल है? हाँ, मोबाइल तो है साहब। तो ये मेरा कार्ड रखो, इसमें मेरा नंबर है, प्लस आधार कार्ड है, प्लस मकान नंबर है। मेरे पास रिंग करना, फिर बात करते रहेंगे। साहब, आप तो 2 दिन बर जात हन करके बोलत हो जी, हम तो आप ला दो पल नहीं देखन, हमर जीव एकदम घबराए लगथे, हम कैसे रहिबो तुंहर बिना? अरे ये मधु, अरे भाई, मैं 2 दिन के लिए जा रहा हूँ, 2 साल के लिए थोड़ी ना जा रहा हूँ। ऐसे लगथे साहब, एक एक पल, एक एक साल सरी गुजरही, तुम लौट के त आ जाहू ना। Don't worry मधु, मैं पक्का वापस आऊंगा। मत जाओ ना साहब। अरे बाबा, नौकरी का सवाल है यार, नौकरी खतरे में पड़ जाएगा। मत जाओ ना जी। ओ जाने वाले। जाने दे ना बाबा। लौट के आना। ओ जाने वाले। लौट के आना, कि वादा भूल न जाने वाले, लौट के आना। ओ जाने वाले, लौट के ए, माधुरी, माधुरी, का हो गे बेटी? ए, माधुरी, का हो गे? का हो गे? कैसे चक्कर, चक्कर लगत हे? का हो गे बेटी, का हो गे? कैसे चक्कर लगा? हाथ उल्टी करत टुरी हो। ए, माधुरी, उल्टी करत हे। चल, जल्दी चल, डॉक्टर ला बुला कर, चल, चल, चल। ए, हाँ, डॉक्टर ला बुला, जात हो, रहा ले हे। जय राम डॉक्टर साहब, जय राम साहब। अरे नमस्कार रूप सिंह, नमस्कार, क्या बात है? तोरे करा जात रहेंव साहब। देखिए रूप सिंह। हाँ। मैं किसी और के यहाँ जा रहा हूँ, क्या बात है? मोर लइका के तबीयत ज्यादा खराब हे साहब, चलो हमर घर। हाँ। आपके यहाँ जाना है? हाँ, हाँ। रखो बैग को। हाँ साहब, चलो, चलो, चलो भाई। बाबा, ये लड़की ल चेक करना हे। हाँ। अउ हो सकथे ओहर ओकर मम्मी होही। अरे ओकर मम्मी नो हे, ओकर दाई हे। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं, कोई बात नहीं, बैठ जा बेटा, बैठ, हैं? बैठ जा बेटा, बैठो। बैठ जा बेटी, बैठ जा, बैठ जा। ई लइका हरे साहब, अचानक तबीयत खराब हो गे। सरी जनम के मोर एक झन लइका साहब। हाँ, हाँ। कइसे होही, का होही? मोर आत्मा धकर धकर करे साहब। ले ना। कइसे प्राण बाँचही? अरे, मोर एक झन लइका साहब। हाँ, तो मैं सब नाश हो जातों साहब। कइसे बाँचही मोर प्राण, नहीं बाँचे साहब। मोर लइका एक अरे चुप बे! दिमाग खराब करथे गा। ये बुला ले हे, अइसने चिल्लात रही गा, त मैं चेक ला कते बेर करहूँ बताव? मान हा नी माने ना साहब। अरे मोर बाप, तोर मन नी माने, थोड़ा शांति बना के रख। हाँ। मैं पूछ लेथों, जानकारी ले देथों। हाँ, ले साहब। हाँ, कइसे लगथे बेटा? आज सुबह से चक्कर चक्कर लगत साहब। अउ कइसे लगथे? वाह, उल्टी करत रहिसे। अरे भाई दे, मैं तोला बोले हँव ना, हाँ। जब तक के मैं चेक नहीं करहूँ, तब तक के आगे से ऊँ, ना पीछे से पूँ। ए रे दादा, ले मैं कहीं नहीं कहा। अरे शांति बना के रख यार, मैं पूछ लेथों, जानकारी लेथों। हाँ। ये उल्टी कब से होत बेटा? आज सुबह से साहब। और चक्कर कब से आत हे? आज ही से। ला देखा, हाथ देखा, हैं? देखा दे बेटी हाथ ला। अरे भाई। त नहीं कहा दादा, जल्दी भड़क जाता। बुखार तो बहुत ज्यादा है बेटा। हाँ साहब। खांसी भी है का? खांसी भी है। अच्छा, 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 ठीक है, देख लेथों, हैं? जी। काला धरे वहाँ डोरी में वसैला। का सामान है? वहाँ दे पेट ला चमकत हे। कइसे हो गया? माने हे साहब। अरे ठीक है यार रूप सिंह। हाँ। बहुत हड़बड़ हड़बड़ करत रथस। हाँ। का हे रूप सिंह बताओ, ये स्थिति में उल्टी आना, चक्कर आना, हल्का फुल्का बुखार आना, हाँ। ये स्वाभाविक बात हरे। एकरे लिए बिना मतलब से परेशान रथस का? कइसे परेशान नहीं रहे साहब? अच्छा ये बता रूप सिंह। हाँ। तुम्हारे यहाँ गरम पानी है? तात पानी? हाँ, हाँ, हाँ। हमर घर 12 महीना रथे। जल्दी, जल्दी से ले आ। ये माधुरी दाई। का हो? तात पानी अउ गरम पानी दे। अच्छा, एक के तो आय का? ला ना, एक के दे। जल्दी ला, जल्दी, जल्दी। महाराज के डबकत ला दे रहा। रूप सिंह। हाँ। घर में पानी रखथो मतलब काकरो तबियत ठीक नहीं का? ओकर दाई के बस 12 महीना खराब रथे। ओकर दाई के तबियत साहब 12 महीना खराब रथे। हाँ, हाँ। इलाज कराना चाहिए ओकर दाई ला। अड़बड़ इलाज कराना, मानबे नहीं करे साहब। देखो भाई, शरीर का बात है। हाँ। अच्छा से बड़े डॉक्टर के पास देखा, एमबीबीएस डॉक्टर के पास जाके दिखाना चाहिए। अरे वहाँ ध्यान लेगे रायपुर में, हाँ। अच्छा। बड़े हॉस्पिटल मर्रे हर्रा में। अच्छा, वो मेकाहारा में? हाँ, हाँ, उनके लेगे रहे हों। फिर भी आराम नहीं है इसका? नहीं है साहब। अच्छा रूप सिंह, ये बता। हाँ। ये लड़की की तबीयत कब से खराब हे गा? आजे जाने साहब। आजे जाने हो? हाँ, हाँ। रूप सिंह। हाँ। ये लड़की ला महीना महीना में जांच कराथो, नहीं कराओ? त बीमारी ला जानबे त। यही तो मुश्किल है यार। हाँ। ये स्थिति में बिल्कुल महीना महीना में जांच होना चाहिए। हाँ। कुछ प्रॉब्लम आथे फिर डॉक्टर ला बुलाथो तुमन हा। अरे बीमारी नहीं जानन ना जी। त ओकर दाई बताइस गा? अरे नहीं बताए। बड़ा मुश्किल है यार। चलो, चलो, इंजेक्शन लगाना है। का? Injection, injection. ये काला कथे गा? एकदम अड़हा है का जी? अरे सूजी। सूजी ला, अब आओ, सूजी लगा, धरो, धरो। अरे धर, लइका धर, लइका धर। अरे, ए, ए। काय साहब? मैं कथों गा, हाँ। तुंहर दोनों कोई तारी पटथे, नहीं पटे? हमर तारी दिन म नहीं पटे, रात के पड़थे तारी, हाँ। त दिन